यही डोंगरी हमर छेरी मन ला दो चार माह पालथे धान लुआत ले। आज मोला दतुन मंगा हे, माँ ह रोज कथे, "जंगल जाथस दतुन नी लानस।" जोहार संगवारी हो, अभी बजत हे 11 अउ मोर छेरी ढीले के समय हो गे हे। अउ आप मन देख सकत हव मोर गांव के नज़ारा। अउ मैं छेरी मन ला ढील के लेगत हव ये बस्ती के ओ पार, जेमे हमन लेजथन रोज के। आप मन देख सकत हव संगवारी हो, यही हरे हमर घर के छेरी, 18 ठन हे। अब ये हमर गांव के डोंगरी, बड़े डोंगरी हरे, जेला हमन साधु डोंगरी कथन। अउ ऐसे कुछ नज़र आथे हमर गांव ह, तेला आप मन देख ही सकत हो। आप मन के स्वागत हे फिर से एक नवा ब्लॉग म। त संगवारी हो, मैं ह अभी लाए हव छेरी ढील के, जस्ट छेरी ढील के लाए हव और पानी इतना जोर से गिरे हे, जस्ट अभी अभी छोड़े हे। त संगवारी हो, हमन छेरी मन ला अभी सब झन लाही, ओकर बाद ये जो पीछे दिखत हे ते गुडरा में 1-2 घंटा वहाँ डारा पाना खवाबो, ओकर बाद उतारबो। अभी मैं खड़े हव ये हमर गांव के तालाब म, एकर जस्ट एला कुड़ी भाटा तरिया कथन हमर गांव में। और जस्ट ये जो मोर नीचे हे, ये मेड़ के नीचे वो गुड़ी भाटा हरे। ऐसे कुछ नज़ारा हे, देख सकत हव आप मन। बहुत बड़े तरिया हे, फेर पानी नहीं। आप मन देख सकत हव, ये मेड़ हरे, अब ये हमर गांव के मरघट्टी हरे। बस हमर गांव में जगह घला तो नहीं हे यार, बस यही जगह हे जेमे हमन छेरी गरवा चराथन। यही डोंगरी हमर छेरी मन ला दो चार माह पालथे धान लुआत ले। ओकर बाद तो धान वान लुआ जाथे, ओकर बाद जगह मिल जाथे। संगवारी हो, आप मन देख सकत हो हमर गांव के नज़ारा और ये खेत खार मन ला। ऐसे धान बोवई हो गे हे, रोपा वोपा भी जगई चलत हे, बहुत मन खत्म कर डारे हे, बहुत मन बचे हे। अरे का बताओ, हमरे घर अभी अभी उरका हन रोपा ला, दो तीन बार बोएन, जागबे नहीं करे यार। त ठीक हे संगवारी हो, अभी बर अतरे रहन दे, मिलथन हमन जब छेरी उतारबो डोंगरी ले ओकर बाद। संगवारी हो, हमन अभी छेरी मन ला उतार डारे हन। आज मोला दतुन मंगा हे, माँ ह रोज कथे, "जंगल जाथस दतुन नी लानस अउ सुबह खोजथस," कहिके। आज मोला बहुत सारा दतुन टोड़ के लेजना हे। त अभी मैं फिलहाल छेरी मन तो ओ साइड हे, त मैं अभी दतुन खोजे बर आ हव। अभी दतुन खोजहूँ, ओकर बाद अच्छा अच्छा दतुन तोड़ के लेजहूँ। फिलहाल इहाँ तो सहजा दतुन मिलथे अउ करबे ते कर्रा, कर्रा दतुन। फिलहाल बाकी दतुन तो नहीं मिले, ज़्यादातर सहजा बूटा हे। तो चला अभी सहजा बूटा मन ला खोजबो अउ दतुन तोड़बो। ये जे साइड उतारे हन, वो साइड ज़्यादा बूटा उटा नहीं हे। आगे साइड जे ढाले ले चढ़ाथन ना, वो साइड से वो चरत हे छेरी मन। अब मैं हा दतुन खोजत हव। दतुन तो हे, लेकिन केवरी केवरी हे। ये साइड ज़्यादा नहीं मिले दतुन। जे ढाले हमन छेरी चढ़ाथन जंगला में, वो साइड ज़्यादातर मिलथे। ये साइड ज़्यादा बुट्टा उट्टा भी नहीं है ना, तेकर वजह से है, लेकिन बहुत जुरे नहीं है। त संगवारी हो, मैं दतुन टोर डारे हूँ बहुत सारा। ये दे सहजा दतुन हरे। अतना तो 2-4 दिन बर पर्याप्त हे। त संगवारी हो, अभी बजे हे 2, अउ अभी हमन छेरी मन ला जंगल ले उतारथन, अउ लगभग 3 बजे के आसपास घर लेजथन। त संगवारी हो, आप मन ला फुल सपोर्ट करना हे अपन ये ब्लॉग चैनल ला, ताकि मैं अपन उत्तर बस्तर के गांव देहात के जीवनचर्या ला आप मन ला दिखा सकंव, आप मन तक पहुंचा सकंव। त यही बस कहना चाहत हंव कि आप मन ए चैनल ला फुल सपोर्ट करो, लाइक, कमेंट, शेयर करे बर पीछे झन रहो, कमेंट बॉक्स ला पूरा भर देहो। मिलथन अगले नवा वीडियो म, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बस्तर।